श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। अथ सप्तश्लोकी दुर्गा। ॐ श्रीशिव उवाच। देवि त्वं भक्तसुलभे सर्वकार्यविधायिनि कलौ हि कार्यसिद्ध्यर्थम् उपायं ब्रूहि यत्नतः। देव्युवाच शृणु देव प्रवक्ष्यामि कलौ सर्वेष्टसाधनम्। मया तवैव स्नेहेनाप्यम्बा स्तुतिः प्रकाश्यते। अस्य श्रीदुर्गा सप्तश्लोकी स्तोत्रमहामन्त्रस्य नारायण ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीमहाकाली महालक्ष्मी महासरस्वत्यो देवताः श्रीजगदम्बा प्रीत्यर्थे सप्तश्लोकी दुर्गापारायणे विनियोगः। ज्ञानिनामपि चेतांसि देवी भगवती हि सा बलादाकृष्य मोहाय महामाया प्रयच्छति। दुर्गे स्मृता हरसि भीतिमशेषजन्तोः स्वस्थैः स्मृता मतिमतीव शुभां ददासि। दारिद्र्यदुःखभयहारिणि कात्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते। शरणागतदीनार्तपरित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरे देवी नारायणि नमोऽस्तुते। सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्तिसमन्विते भयेभ्यस्त्राहिनो देवी दुर्गे देवी नमोऽस्तुते। रोगानशेषानपहंसि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलानभीष्टान्। त्वामाश्रितानां न विपन्नराणां त्वामाश्रिता ह्याश्रयतां प्रयान्ति। सर्वाबाधाप्रशमनं त्रैलोक्यस्याखिलेश्वरी एवमेव त्वया कार्यम् अस्मद्वैरिविनाशनम्। य एतत् परमं गुह्यं सर्वरक्षाविशारदम् देव्या सम्भाषितं स्तोत्रं सदा साम्राज्यदायकम्। शृणुयाद्वा पठेद्वापि पाठयेद्वापि यत्नतः परिवारयुतो भूत्वा त्रैलोक्यविजयी भवेत्। दुर्गा लक्ष्मी सरस्वती त्रिगुणात्मिकस्वरूपिणी चण्डिका परदेवतायै नमो नमः। सप्तश्लोकी दुर्गापारायणं समर्पयामि। हरिः ओम्।